निकालहूँ, मगर ये टिकला, एक बार में बेटी आऊ। ये ठकुरई। का होगे? ते काकर बेटी हस? एक बाप के एक ठन बेटी। ये घला ते मरे निकलबे। फेर जियत कभू नहीं निकला। नहीं निकला। अउ बहिर बट्टा कइसे कर दे? अरे ओ मनसे। हाँ मलिक। अभी तक के हरामखोर के इतना दरवाजा में गिड़गिड़ात हे। यहाँ से तक कमर के भागा हरामखोर ला। ठीक है मलिक। गरीबदास। हाँ मलिक। ते जैसे अपन बोरिया बिस्तर बांध के रहे गरीबदास, ते वैसे अपन बोरिया बिस्तर पकड़ अउ यहाँ से दफा हो जा गरीबदास, वही में तोर भलाई है। मलिक, एक बीता पेट ला झर। गरीबदास! पापी हत्यारा दुश्मन, आज तैं चोरी करके कथस कि एक बीता पेट ला झन मार करके। अरे का ते मुंशी से गिड़गिड़ा के माफी मांगथस गरीबदास? ठाकुर के चरण में जा अउ माफी मांग, वही में तोर भलाई है। जा गरीबदास, जा। चोरी नहीं करे मालिक, चोरी नहीं करे मालिक। वाह बेटा गरीबदास, अरे चोरी करके बोलथस मालिक, चोरी नहीं करे करके। यहाँ से तुम चले जाओ गरीबदास, वही में तुम्हारा भलाई है। आज तोर अंगना निकालत हँव मालिक, जब तक चोरी के चैन नहीं मिले मालिक, तब तक मोला कोई चैन नहीं। अच्छा, तो तैं ये ठाकुर से चैलेंज करथस? अरे चल, चल यहाँ से फट। जात हँव मालिक, जात हँव मालिक। अरे ओ मनसे। हाँ, मलिक। अरे चोरी के सच्चाई पता चल गया। अरे सच्चाई पता चल गया, मलिक। अरे चलो यही बहाने कई ऐसे ऐसे जगह जाएंगे, एक से एक चीज खाएंगे पिएंगे, खूब ऐशो आराम करेंगे। मलिक, यहाँ तक कुकरी, बोकरा, मछली, ये सब खा खा 10 कट लग गया। अरे बहुत खाए। यहाँ तक 12 अंडा भी 10 कट लग गया। अरे हाँ मनसे। लेकिन इस बार 12 अंडा नहीं खाएंगे। अरे क्या खाएंगे? इस बार 13 अंडा कुकुर खाएंगे। अरे कुत्ता मनुष्य खाने योग्य नहीं है। चलो मलिक, को अच्छा सा चीज। अरे चले मुझसे। हे भगवान, मैं जाऊं ते जाऊं कहाँ, कहाँ आत्महत्या न करूं? नहीं, वाह बेटा दीपक, ना आज मोर बर खबर करस, न मोर बर चिट्ठी भेजस लाला, तोला का होगे बेटा, का होगे दीपक? हाय, हाय, करे, करे, जब मैं होके हाय से ना कोई बचे, हाय अंत हो। आ जा लाला, आ जा बेटा, आ जा दीपक। गुरुजी के मना गुरुजी के मना ते बोलत हंसा रे, उन डोंगरी बात हंसा रे, हंसा, डोंगरी बात हंसा रे। आज गांव में पटेल भाई रथे, कहीं तो अपन मुखारबिंद से एक शब्द सुना दो, एक शब्द गोहरा दो। नहीं भैया, आज पटेल भाई से मिलके आ जाता हूँ। पटेल भाई, हवस गा? कइसे अनाथी गरीबदास? का बताओं पटेल भाई? अइसे तो दिल में का दुख भरी कहानी आगे गरीबदास। मोर बेटा सुरता लागत पटेल। लइका के सुरता लागत हे भैया। हाँ भैया। ले खबर कर दो भैया। पटेल भाई। हाँ। मोर निर्मल बेटा आज सोचे में उधर के खेत आ जात हूँ पटेल भाई। हाँ भैया। झन भुलाबे मोर बेटा। नहीं भुला भैया। झन भुलाबे मोर भाई। हाँ। चलो संगवारी, पढ़े बर गे रहेंव रायपुर, लेकिन पता नहीं हमर यहाँ बाबूजी पर अइसे का मुसीबत आ गे कि पटेल काका के हाथ ले फोन लगा के घर बुला हे। अरे जाए बर तो जावत हूँ, पर रास्ता बहुत लंबा, अकेला चले म तो मोला बोर लग जाही। अरे एकर से अच्छा कुछ गुनगुनाती हुई चलो, ताकि रास्ता भी कट जाही और मोर मनोरंजन भी हो जाही। सावन के झूला में, सावन के झूला ने मुझको बुलाया है, परदेसी। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। अरे, घर तो पहुंच गे हंव, पर देखों घर म ताला लगे हे, पता नहीं कि बाबूजी गे कहां होही। अइसे तो कभू नहीं संगवारी, अरे जब भी मैं घर में आंव, मोर बाबूजी मोर इंतजार करत, घर के मुहाटी में या तो गली के चौराहा में बइठ के मोर इंतजार करे। लेकिन आज बाबूजी गे कहां होही? अरे कोई बात नहीं, चलथों पटेल काका के घर तरफ, पता लगाथों बाबूजी ला। बोलो ये तालों ने, बोलो ये तालों ने मुझको रुलाया। मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। पटेल काका। ओ दीपक। पांव परत हों काका। आशीर्वाद। काका। हाँ। हमर इहां बाबूजी ला देखेस का गा? आय बर तो रिहिस हावे गा। कहत रिहिस हावे लइका घर में आ जाही भाई। त मैं हंसिया अउ डोरी ला धर के खेत डहर जावत हों, विही तन भेज देबे, अइसे कहिके कहत रिहिस हावे गा। अइसे? हाँ। काका, ये मोर बैग ला तुम्हर इहां छोड़ देथों अउ मोर बाबूजी से मिले बर मैं खेत डहर जावत हों काका। ले बन जाए भाई। ओ, लगथे कि बाबूजी मोर इंतजार करत करत थक गे अउ थक के खेत के पार म बइठे आराम करत हे। चलथों, आवाज लगाथों बाबूजी ला। बाबूजी, बाबूजी, ओ बाबूजी! अरे, आज जइसे बाबूजी ला होका गे, अइसे लगथे संगवारी कि बाबूजी कोई गहरी सोच में डूबे हे। पर कोई बात नहीं, अरे पास में जाकर देखों कि बाबूजी करत का हे। पांव परत हों बाबूजी। खुशी रह दीपक, ये आ गे बेटा, बने बने लाला, बने बने बेटा। हाँ बाबूजी, मैं बने बने हों बाबूजी। हाँ। लेकिन तोला मोर से अइसे का काम आ गे कि आज ते पटेल काका के हाथ ले फोन लगा के घर बुला हस? दीपक, का बतांव बेटा, लकड़ी गुना ल दुनिया देखथे बेटा, ए मानव तन के गुना ल कोई नहीं देखे दीपक। सही बात हे बाबूजी। दीपक। हाँ। मैं काम करथों ते जानथस बेटा। बाबूजी, अरे जब मैं छोटे रहे हों, तब से ते ठाकुर के घर में काम करत हस। अरे ओला मैं नहीं जानों बाबूजी? मारपीट के निकाल दे बेटा। का? मारपीट के निकाल दे? हाँ लाला। अइसे का बात बर बाबूजी? चोरी के इल्जाम लगा के मारपीट के निकाल दे। चोरी! बाबूजी, तैं अउ चोरी? अरे काबर मजाक करथस बाबूजी? मजाक नहीं करों बेटा। त ते सही में चोरी करे हस? नहीं लाला। वास्तविक में ते चोरी करे हस? नहीं बेटा। अरे चोरी ते नहीं त मैं करे हों। नहीं बेटा, नहीं बेटा, नहीं लाला, नहीं बेटा। वाह बाबूजी वाह, एकर मतलब आज तक के ते मोला चोरी कर करके पढ़ा हस? नहीं लाला। बाबूजी, अरे इला कहि दे रहिते कि बेटा, आज तोला पढ़ाए के मोर पास में शक्ति नहीं हे। अरे मैं पढ़ई ला छोड़ देतेंव बाबूजी। नहीं बेटा। लेकिन आज ते मोला चोरी कर करके पढ़ा हस। नहीं लाला। अरे तोर जइसे बाबूजी ला तो धिक्कार हे। आज तो मोला काबर धिक्कारत हस लाला? बलवंती ठाकुर लात मार के धिक्कार के निकाले हे दीपक। मत ठुकरा बेटा, मत ठुकरा लाला, मत ठुकरा बेटा। बाबूजी, अरे बचपन ले तो माँ के मुख ल नहीं देखे रहे हों, पर माँ कहाँ या बाप, मैं तोला मानत रहे हों बाबूजी। हाँ बेटा। लेकिन आज ते कोई गली, कोई मोहल्ला, कोई चौक में मोला मुख देखाए के काबिल नहीं छोड़े। अरे सोच, सोच, काली बर गली में निकलहूं, लोगन देख के कही वही दे, चोर के बेटा आवत हे। अरे मोर आत्मा ला कइसे लागही सोचे हस? नहीं बेटा। अरे तोर जइसे बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मार दे। अउ एक बात कान दे के सुन ले बाबूजी, आज के बाद तोर मोर रिश्ता खत्म। धूप काय अउ छाँव काय लाला। आगी के दाना आगी कीरा, मोर एक झन बेटा दीपक। आज मोर बात में तोला कोई विश्वास नहीं हे लाला। लाला रे, आज तोर नाम के कसम खा के जा आत्महत्या कर। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, अरे मोर से गलती हो गे बाबूजी, ते मोला माफी दे दे बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह बेटा। बाबूजी। हाँ लाला। त ते सही में चोरी नइ करे हस? नहीं बेटा। कोई बात नहीं हे बाबूजी, जब ते चोरी नइ करे हस, ते महूँ तोर बेटा, अरे आज तोर चरण के कसम खा के कहत हँव, जब तक के असली चोर के पता नइ लगाहूँ, अरे दूध के दूध अउ पानी के पानी नइ करहूँ, ये घर में दोबारा आँव नहीं बाबू। नहीं बेटा, नहीं बेटा, नहीं लाला, नहीं बेटा। बलवंती के नाम तो ये एरिया भर के मन रथे लाला। नहीं बाबूजी। मत जा बेटा, मत जा लाला, मत जा बेटा। बन के राहत ले बेटा, तैं हर दम रे लाला।